पढ़ो, का सोचिस तो के भरोसा सोचे पर मैं अपने आप से। तो का डिफरेंस का है बताए दो आपको। एके हमरे पवित्र बाइबल कहेंगे, धर्मशास्त्र कहना उड़िया में, यात्रा तो सीख होने उड़िया धर्मशास्त्र कहना, पवित्र बाइबल। ये पवित्र है, बाइबल है, धर्म ग्रंथ है, याद रखना। ये बाइबल है, ये धर्म ग्रंथ है, ये पवित्र है। लेकिन आपका मोबाइल हो, आपका लैपटॉप हो या गूगल हो, इंटरनेट हो, वो पवित्र नहीं है, वो धर्मशास्त्र नहीं है, वो धर्म ग्रंथ नहीं है, वो मात्र मोबाइल है। इसीलिए मोबाइल से बाइबल नहीं पढ़ना चाहिए, इसीलिए मोबाइल से या इंटरनेट से कभी भी बाइबल का वचन नहीं पढ़ना है। अगर आप ईश्वर का कृपा चाहते हो, आशीर्वाद चाहते हो, चंगाई चाहते हो, अनुग्रह चाहते हो, तो हमेशा अपने पवित्र बाइबल से ही वचन को पढ़ें, इसमें आपको आशीर्वाद मिलेगा, कृपा मिलेगा, चंगाई मिलेगा, आपका हृदय में आपका हृदय का शुद्धिकरण होगा। जो बाइबल आपका मोबाइल में है वो पवित्र नहीं है, क्योंकि मोबाइल धर्मशास्त्र नहीं है। वहां का वचन पढ़ने से मेरे हिसाब से आपको फायदा नहीं है, क्योंकि वो धर्म ग्रंथ नहीं है। आप अभी ट्रेन में जा रहे हो, पार्क में घूम रहे हो, खेत में काम कर रहे हो, तो आप मोबाइल से टाइम पास के लिए बाइबल का वचन पढ़ सकते हो। मैं बोला टाइम पास के लिए मोबाइल से बाइबल को निकाल के टाइम पास के लिए पढ़ सकते हो। विश्वास के लिए, अनुग्रह पाने के लिए, चंगाई पाने के लिए जब भी आपको बाइबल पढ़ना है, हमेशा बाइबल से ही पढ़िए, इसमें आपको अनुग्रह मिलेगा, क्योंकि वो पवित्र नहीं है, मोबाइल पवित्र नहीं है, लेकिन ये धर्मशास्त्र है, ये धर्म ग्रंथ है, ये पवित्र है। इसीलिए नहीं तो ऐसा एक जमाना आएगा कि बाइबल नहीं रहेगा और सबके हाथ में मोबाइल में बाइबल रहेगा। ऐसा नहीं होना चाहिए, वो विश्वास का नष्ट हो जाएगा। तो हमेशा बाइबल से ही बाइबल का वचन पढ़ो, और हमेशा जितने लोग आपके परिवार में हैं उतने ही बाइबल आपके घर में होना जरूरी है। अगर आपको बाइबल खरीदने के लिए 2 मुर्गी बेचना पड़े बेच दो, बकरी बेचना पड़े बेच दो, स्कूटी बेचना पड़े बेच दो, आपका मोबाइल ही क्यों ना बेचना पड़े बेच दो, लेकिन आज ही बाइबल खरीदो, आशीर्वाद आएगा, घर में डिसिप्लिन आएगा, घर में अनुशासन आएगा, क्योंकि वचन ईश्वर का कृपा लेकर के आता है, और ईश्वर की कृपा के द्वारा घर में शांति होता है। और जब घर में शांति होगा, डिसिप्लिन होगा, अनुशासन होगा, लोग एक दूसरे को समझेंगे, लोग एक दूसरे को प्यार करेंगे, लोग एक दूसरे को ख्याल करेंगे, ख्याल रखेंगे, दुलार करेंगे। नहीं तो घर में इनडिसिप्लिन होगा, बेटा को बाप कुछ और बोलेगा, बेटा बाप को कुछ और बोलेगा, तो क्या होगा? मिसअंडरस्टैंडिंग होगा, झगड़ा होगा। और जब आप बाइबल पढ़ोगे, बाइबल के वचन का अनुकरण करोगे, आपको जीवन में राइट डायरेक्शन मिलेगा। आइज हमरे के छवा के हमरे सही मार्गदर्शन करे लगी नी पारा थी, काले कि हमरे के जीवन में ईश्वर के ज्ञान के अभाव है। जखन हमरे ईश्वर के वचन के सुनाब, पालन करा, विश्वास करा, भक्ति रखा और उकर हिसाब से चले लगिन कोशिश करा, तो हमारे जीवन में का आवी? आशीर्वाद आवी। हमरे अपन छवा पुता के सही डायरेक्शन देवे पड़ा, डायरेक्शन वाले मुझे परवाने मार्गदर्शन हमरे देवे पड़ा अपन छवा पुता मन के। का के मार्गदर्शन कि हमारे छवा पुता मन के कौन कॉलेज में पढ़े का है, का सब्जेक्ट में पढ़ेगा है, अगर नौकरी देता है बोले वो नौकरी करेगा है कि ना करेगा है, ओकर बुद्धि के देवी वचन के द्वारा पवित्र आत्मा देवेला। और एखन रिश्ता आएगा, तोर बेटी लगिन एखन रिश्ता आवत है, तो वो रिश्ता सही है के कि ना है के तोर बेटी लगिन कि तोर बेटा लगिन एक ठू छोड़ी के रिश्ता आवत है, वो सही है के कि ना है के कैसन जानबे? प्रचार के पूछले जानबे, फादर के पूछले जानबे, वो गांव के छोड़ा छोड़ी मन के पूछले जानबे नहीं। सुनाया गया है, उन लोगों ने जो संदेश सुना उन्हें उससे कोई लाभ नहीं हुआ, क्योंकि सुनने वालों में विश्वास का अभाव था, है ना। तो संत पौलुस कहता है कि हमें उन लोगों को मंगलमय सुसमाचार सुनाया गया और हमको उन लोगों की तरह एक मंगलमय सुसमाचार सुनाया गया है। उन लोगों ने जो संदेश सुना उन्हें उससे कोई लाभ नहीं हुआ, क्योंकि सुनने वालों में विश्वास का अभाव था। हमको हमरे मन के ओहे नियर ईश्वर के मंगलमय सुसमाचार सुनालाए, ऊ आदि मन के हूं सुनालाए, लेकिन ऊ आदि मन के वचन सुने से कोनो फायदा नहीं होला। का लगी? उमन विश्वास नहीं करलाए कि उमन के जीवन में विश्वास के अभाव रहे। तो आज हमरे ईश्वर के वचन सुनाती मोई ई नहीं कहबो कि आज जे दिन से रवरे मन बपतिस्मा ग्रहण कर ली ओहे दिन से रवरे मन ईश्वर के वचन के सुनते आवाती। जिस दिन अपने बपतिस्मा ग्रहण किया उस दिन से लेकर अभी तक 40 साल हो गया, 50 साल हो गया, आप ईश्वर के वचन को सुनते आ रहे हैं। और जब हम वचन को सुनते हैं, हमारे जीवन में अगर विश्वास का अभाव है, हमें कोई फायदा नहीं होगा, हमारे जीवन में आशीर्वाद नहीं मिलेगा, चंगाई नहीं मिलेगा, आशीर्वाद नहीं आएगा, बेटा बेटी के जीवन में सुधार नहीं होगा, सुधार नहीं होगा। विश्वास करना है। जैसे मां मरियम ने ईश्वर के वचन को सुना और मां मरियम ने विश्वास किया, उसी प्रकार हमें भी ईश्वर के वचन में विश्वास करना है। जब तक हम विश्वास नहीं करेंगे, हमारे जीवन में कोई भी आशीर्वाद वचन के माध्यम से हमें नहीं मिलेगा। तो विश्वास करना बहुत बहुत जरूरी है, बहुत बहुत जरूरी है। तो एखान रवरेमन के बपतिस्मा लेगाल के तो नहीं कहबू, बपतिस्मा लेगाल झाले मुड़के भी हो जाए ने। तो जे हमन आयो बाबा मन हाय कम से कम 20 साल ढेर लो हमरे, जे आयो बाबा मन हिया बैठ आए उमन के हमरे 20 साल ढेर लो, और जे छोड़ा छोड़ी मन हिया हाय जवान उमन के हमरे ढेर लो 5 साल, ठीक। 20 आयो बाबा मन के, छवा मन के, यूथ मन के 5 साल। तो जे यूथ मन कलीसिया में 5 साल हो गया है, तो कम से कम 5 ठो वचन तो याद है कि नहीं मेरी बहन? 5 ठो वचन बिना बाइबल देखे हैं है और 5 ठो कहां है? मैं खाली 5 ठो कहा तो आया बाबा मन एखन विश्वास में आए के 20 साल हो गया, तो 20 ठो वचन एक साल में 1 ठो वचन करे धारा कम हो गया, तो 17 वचन पर और एक याद आएगा है, जाने का है कि ना के नाले कैसन कहवा कि मैं यीशु के प्यार करूं। यीशु कहे जे मोर वचन के जानेला पालन करेला उहे मोके प्यार करेला, जो मेरे आदेशों का पालन करता है वो मुझे प्यार करता है। खाली एकला जीसस के I love you कहले कोनो फायदा ना के। हमरे पुरखा से क्रिश्चियन है की कहले कोनो फायदा ना के हैं, हमरे पुरखा से क्रिश्चियन है की कहले फायदा ना के। कितना वचन जानिस? वो बहुत इंपॉर्टेंट है। वचन जाने का लगी इंपॉर्टेंट है केतरा, का लगी इंपॉर्टेंट है के एखान तोर जीवन में जे दुख तकलीफ होवा थे ओकर लगी तो कैसन प्रार्थना करे, तोर प्रार्थना के जीवन कैसन बनावे, तोर प्रार्थना के पावरफुल शक्तिशाली कैसन बनावे, जेखान तक ले तोर प्रार्थना में ईश्वर के वचन न के, जेखान तक ले तोर प्रार्थना में ईश्वर के वचन न के, वो प्रार्थना के कोनो मूल्य न के। पूछे पर हाईएस्ट कंटिन्यू बिना खाना पीना खाए के 22 घंटा लगातार घमंड नहीं कराते, लेकिन जे ईश्वर के कृपा दे है वो के नहीं कराते। और औरे मन इसमें नहीं सोचबा कि फादर ये के चिन्हेला और हेले के बोलाए देला और हमरा हियां आए गेला और कोनो कोनो मन के लिख के आए ने सीख के आए ने हमरे के बताते नहीं। मोर एखान 16 इयर्स 16 साल हो गेला मोय बच्चन सुनाथो पूरे भारत में। कितना बच्चा हो गेला? 16 साल हो गेला मोय बच्चन सुनाथो। 12 साल में दिल्ली में रहूं, कहां हमरे के राजधानी दिल्ली में 12 साल रहूं। 2006 से हुआ दिल्ली में रहूं और 2014 तक मैं दिल्ली में रहूं। दिल्ली में रह के अलग अलग जगह, चाहे पंजाब हो, उत्तर प्रदेश हो, मध्य प्रदेश हो, हमारे आसाम हो, नॉर्थ ईस्ट हो, केरला हो, झारखंड हो, छत्तीसगढ़ हो, अलग अलग जगह में फादर मन के संगे और हमारे ग्रुप के जे संस्थान के अधिकारी मन रहा है उमन के संगे जाए जाए के आज मोर 16 इयर्स हो गला की वचन सुनाई के। ओहे विश्वास और ओहे दृढ़ता के साथ है मैं रवरे मन के कहा था, इसने आए कि मैं यहाँ खड़ा होके के नहीं कहा। और जखान मैं शादी करके उड़ीसा में आला हूँ 2016 में, और जखान फादर हमारे संबलपुर धर्म प्रांत के पुरोहित रहा है, मोर शादी होला 2016 में। और उस समय से मोय अपन संस्था के छोड़ दिलो और अपने से जहां जहां फादर मनो के चिन्ह जाने बोलात रहा है मैं जात रहूं और एखनो भी उसने करते हूं। मोर मिसेस मोर पत्नी 2019 में गर्भवती होना है, यह फरवरी एक ने मार्च महीना में गर्भवती होना है हमरे जाने पर ली। और 2019 के नवंबर महीना में हमरे मतलब मोर मिसेस के डिलीवरी के समय आए गला। और उस समय में हमरे जे जानल चिन्हाल सिस्टर मन कहलाए कि तोहरे केरला चल जावा, केरला चल जावा और हुआ तोहरे अपन बेटी की बेटा छवा के जन्म देवा। हुआ बेस बेस डॉक्टर मन आए, उड़ीसा में बेस बेस डॉक्टर मन नखाए, तो हुआ तोहरे जावा कहलाए। और हमरे जीसस यूथ संस्था फादर कहलाए, जीसस यूथ संस्था में हमरे आही और हमर संस्था में मूर्खे बेस बेस डॉक्टर मन आए उड़ीसा के छोड़ के बाकी सब जगह में। तो उसन हमरे केरला में गेली और जखन हमरे केरला अक्टूबर महीना में गेली, एक महीना हमरे केरला में रही। उस समय में मोर बेटी के जन्म, मोर बेटी एखन है एक ठो आगू, ओकर जन्म होय के आगू एक महीना नवंबर में जन्म होला, हमरा अक्टूबर 1 तारीख से हमरे केरला में रही और हमरे हुआ विनती प्रार्थना करे के जाए जे डिवाइन रिट्रीट सेंटर कहें हुआ हमरे रिट्रीट में भाग लेगा रही कखन मोर बेटी के जन्म होय के आगू। मोर मिसेस के पेट बड़का है, एखन 8 महीना हो गेल कृष्ण रही और एक तो बूढ़ा आदमी दुए जन जाके विनती सुना। और ओकर आगू मैं सुन रहो कि हमरे परिवार में जतरा आदमी है ओतरा हमरे के बाइबल के दरकार, ओतरा बाइबल। बाइबल हमरे के घर में होवे चाहिए बोल के मैं सुन रहो। वो गोई मुके याद आला, मोर बेटी का जन्म नहीं हो है, जन्म नवंबर में होगी और देखन हमरे विनती उपवास में भाग लगात रही, वो गोई मुके याद आला। और यह नहीं है गोटेक बाइबल किनलो मोय 275 रुपीस लगलाइन, यह नहीं है गोटेक बाइबल किनलो और हुआ फादर मन के मैं आशीष देवालो कि जे मोर छोड़ा एखन होवे वाला है, छोड़ा होवी भी छोड़ी होवी ओकर लकिन किन हो के आशीष देवा कि दवाई के मैं अनलो। और 2019 के नवंबर महीना में मोर बेटी के जन्म होला, 2019 के नवंबर महीना में मोर बेटी के जन्म होला, ओकर लगिन बाइबल किन हो। आज भी वो बाइबल नया के नया अलमारी में ताला लगा के रखो, जैसे सोना चांदी के ताला लगा के रखेनी उसने रख का लगिन। एखन मोर बेटी 3 साल के रहे, ओके दे दे बोले का करियो, चीरी फाड़ी खुंदी फेंकी, कोनो नहीं जाने। जखानो पढ़े लिखे सीखी, जखानो 18 साल के होई जाई से खानो बाइबल के बोल के दे दे ओहेले की एकर बताई के अर्थ का हमरा के एकदम बताई खोजा तू ओकर नाम से मैं बाइबल के कीन हो। मोर बेटी कोनो दिन बाइबल के नहीं पढ़े, बाइबल के विषय में कोनो नहीं जाने, यीशु के विषय में कोनो नहीं जाने होला। लेकिन मोर बेटी के जिंदगी में मैं देख हो और मोर बेटी के मैं अपने है पाई पोस के बड़ा के हो, ओकर लगिन मोर ओकर आयो है। कैसन से मोर मिसेस कॉलेज में लेक्चरर है के वो कॉलेज जावेला, बिहाने 8 बजे जावी होले, समझे कर 5 बजे आवी। तो बेटी के जखान से जन्म होला सेखान से लेके एखान तक ले मोए है पाइप पोस के बड़ा के, मोए है पाइप पोस के बड़ा के। और मोए ओके सिखाते हैं, अब का सिखा लो कि जीसस तोर अब्बा है के ओतरा है खाली, जीसस तोर अब्बा है के। और एखन 3 साल हो गला तो जीसस के कहेला जीसस I love you. दुई ठो जिनिस सीखे पिता पुत्र से एखन तक नहीं सीखे, ये दुई ठो जिनिस के मैं सिखालो, लेकिन ओकर जीवन में चमत्कार के कोनो कमी ना है, कोनो कमी ना है। एखन हमरे आदिवासी छोवा मन के देखा बोले कोनो बाटे लेखबाई होले का करवाए काला काला टीका मन के लगाई देवे, काका मन के पिंधाई देना, का नहीं लगी नजर नहीं लगी, ई नहीं लगी, ऊ नहीं लगी। मोर बेटी के उसन कोनो नहीं कहे। और मोर बेटी इतना बुइल है, इतना बुइल है, दिल्ली सिराई देला, केरला सिराई देला, असम सिराई देला, उड़ीसा के आधा छोट ऐसे है, छोट ऐसे मोर बेटी मोर संगे बुइल के सिराई देला, कोनो नहीं होला, खाई मिलाते नहीं मिलाते कोनो बीमार नहीं होला। तोहरे विश्वास नहीं करबा, 1 महीना में मोर बेटी खाली एक मुठा भात खाले, 3 साल हो गया खाली एतरा तो भात खाला तो खाला, नहीं तो नहीं, कोनो बीमार नहीं होला, कोनो बीमार नहीं होला। का लेकिन ईश्वर ओकर कृपा दे है, यह मैं विश्वास करूंगा। अनेक खोजात रहो मोय रोवे मन के देखाई लगी मोर मिसेस के हूं, अनेक खोजात रहो कल राती हमरे निकल रही आइक लगी, लेकिन दुर्भाग्यवश मोर बेटी अतरा कांदला ऊपर झुक के मैं साहेब नहीं पारलो, रिटर्न घर चल गए, गोरिया माल से भिड़ के घर चल गए। मैंने देखाया रात दुनिया खड़ा करके देखा रोवे मन देखती विश्वास करता। स्कूल नहीं जाए एखन तक ले, ई मार्च महीना में स्कूल जावी, लेकिन इंग्लिश पर एक में कोनो कमी नहीं। मैं सादरी नहीं सिखाऊं, उड़िया भी नहीं, उड़िया तो जानते नहीं, हम सादरी भी नहीं जानते, कहां से सिखाऊं, इंग्लिश सिखाऊं। एतरा बेस इंग्लिश बतिया, एतरा बेस इंग्लिश बतिया नहीं पूछ रहा। मोर आया वाला मन गरियाई ना, मोर साई ससुर के परिवार वाला मन मुके गरियाई, हमरे कैसे गोठिया, वो तो कोनो सादरी जानते ही नहीं घरे, तोरे खाली इंग्लिश सिखाता। ई सब काहे के ईश्वर के कृपा है। ई कृपा कैसन ओकर जीवन में आवत है, मोय विश्वास करूं ओकर नाम से जे बाइबल हमरे की नहीं, और हमरे जे घर में प्रार्थना करीला, मोय जे वचन सुनाओ ना, उकर द्वारा परिवार में प्रभु हमरे के आशीर्वाद देवाते, ये विश्वास करना, ये विश्वास करना। मैं यहाँ उड़ीसा में हूँ, आसाम के रहने वाला है को, मैं नौकरी नहीं करूँ, जैसे फादर कहला है, मैं समर्पित हूँ पूरा जीवन, मैं नौकरी नहीं करूँ ना, मने बिजनेस भी नहीं करूँ, याद रखवा, नौकरी नहीं करूँ मने बिजनेस भी नहीं करूँ। मोर परिवार में मोय, मोर बेटी और मोर मिसेस, हमरे तीन जन सुंदरगढ़ में भाड़ा घर में रहिला। मोर मिसेस है एकला कमाएला, कमाई काले मने बेस तनख्वाह, लेक्चरर है कहीं कॉलेज में, ओकरे है एकला तनख्वाह, मोय है नहीं विनती उपवास में जाऊँ, लेकिन घर में परिवार में कोनो कमी नहीं, कोनो कमी नहीं, मैं नौकरी नहीं करूँगा। एहनियर प्रभु के वचन सुनाओ ना। और फादर कहलाए मैं एकला ना खो, हमार टीम में हमारे 8 जन है, 8 जन हमार टीम में हमारे 8 जन है, जे हमार टीम में गाना गायक वाला, बजायक वाला और साउंड सिस्टम, साउंड सिस्टम के लिए वाला कहे ना, साउंड सिस्टम पूरा बेस्ट सिस्टम हमरे कीन ही ईश्वर के दया से। और हमरे पूरा उड़ीसा में जहां हमरे के बोलाएं हमरे जाइला, सदरी में, इंग्लिश में, हिंदी में हमरे विनती उपासना चलाइला देला। और वो ग्रुप के मोय है उड़ीसा में आवाज पीछे शुरू कर लो, उमन के सिखा लो और उमन संगे संगे हमरे एखन मिल के बेस्ट ग्रुप बनाए। तो लेकिन प्रभु के नहीं, जे आदि मन के मैं नहीं चिन्हात रहो, जे आदि मन के मैं नहीं जानत रहो, वो आदि मन अपने मुके फोन करके मुके पैसा दे। और मोर शादी में मोर हिसाब के चल, मोर जे हिसाब लिखा है ओकर हिसाब में 3 लाख खर्चा होला मोर शादी में, और 3 लाख में सिर्फ 60,000 रुपीस मोर आबा देला, बाकी 100 दूसरा दूसरा दिन, और उसमें से मोर शादी हुई। मंगनी के डेट अपने है फिक्स कर लो, शादी के डेट अपने है फिक्स कर लो, सब जिनिस अपने फिक्स कर लो, और ईश्वर के दया से पूरा हो गया। का लगी काले कि ऊ मोके प्यार करेला, मोर संगे है, वो मोके कहियो नहीं छोड़ेला, ओहेले मोर जीवन में ये चमत्कार प्रभु होएक लगी देला, होएक लगी। आज के जमाना में कितना छोड़ा छोड़ी मन के मैं पूरा भारत में भेंट कहीं हो, शादी करे के डराई ना, का लगी नौकरी न थे ओहेले डराई ना, घर न थे ओहेले डराई, शादी करे लगी उमन के लगी मोय एक नमूना है को कहो ना कि मोर पासे कोनो नहीं रहे, कोनो न खे, बोले भी मैं बेस लेके जिंदगी जीवात हूं, वह ईश्वर अगर मोर जिंदगी में करे पारला, रौरे के जिंदगी में हूं करी, रौरे के विश्वास करे रहे। जखन मोय विनती उपवास मन चलाए शुरू कर लो, सेखान मोय 22, मोर जखन 22 साल के उम्र रहे, सेखान मोय शुरू कर लो, काला बाल रहे, कम तो सभी रहेला जवान खूबसूरत एकदम पतला सा, मैं फेसबुक में फोटो बनाया एकदम है, काला बाल गोरा लड़का जवान सा, विनती उपवास में जाता हूं तखन केउ को आयो बाबा मन पूछे ना, बाबू तो शादी होला नहीं हो है, कोनो छोड़ी के देखा हमरे, मोय कहा तो नहीं, मोय प्रभु लगी जिए के आ ढेर रिश्ता मन लाए, मोय मना के दो, और कोनो कोनो जगह में मोके छोड़ी मनु पूछ लाए, मोय मना के दो। जखान तकले मोके ईश्वर के द्वारा वो चिंता नहीं आला कर, मैं अपन शादी लगी 6 इयर्स प्रार्थना कर लो, 6 साल प्रार्थना कर लो। उस समय में मैं लगाई गलो कि फादर मुके हिया कुदाला उहाँ कुदाला, लेकिन उस समय में जे मैं प्रार्थना कर लो, जे मैं सीखे और जाने पालो, आज मोर शादी शुदा जिंदगी में वो है काम आवत है, जे मैं सीखलो, जे मार्गदर्शन मुके मिलला, वहे आज मोर शादी शुदा जिंदगी में काम आवत है। उस समय में नहीं जान लो, नहीं बुझ लो, लेकिन आज के मैं बुझे पालो, आज ओके मैं जाने पारा हूं कि ईश्वर कैसन मोर जिंदगी में चीन और चमत्कार करला। कैसन ऊ मोके धीरे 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 करके मोके नया बनाला, बेस बनाला। वो जिनिस उस समय में मोके मिल मिल नहीं रहता, मैं नहीं जाने पड़तो, बोले आज अपन जिंदगी में मैं सही डिसीजन लगे नहीं पातो। तो ना केवल मोर जिंदगी में, मोर पत्नी के जिंदगी में, मोर छवा के जिंदगी में, आयो बाबा के जिंदगी में प्रभु चमत्कार करते हैं। मोई नहीं कहा थो कि मोर परिवार स्वर्ग नियर बन गला, नहीं नहीं कहा थो ऐसा। एखनो मोर ससुराल वाला परिवार में मूर्ख के दुख तकलीफा है, सलामन के शादी नहीं हो है, सब उल्टा पुल्टा, नौकरी न खे, बहुत समस्या मना है। मोर असम में घर में बहुत समस्या और दुख तकलीफा है, लेकिन मोय निराश न हो, मोय क्विट नहीं जाओ हो, मैं उकर ऊपरे भरोसा रखो ना, उकर से विनती करो ना कि ईश्वर सब जिनिस के ऊपर अपन समय में ऊ ठीक करके देवी। ओहेले है आज भी मैं बाइबल पढ़ो ना और बाइबल के वचन के सुनाओ ना। Hallelujah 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 hallelujah. तो ई मोर जीवन के जे घटित घटना मन के मोय एहेले बता लो। मन करता यीशु यीशु भगवान, मन करता यीशु बैठ जाइए। ठीक है, तो हम लोग अभी 1 बजने वाला है, 15 मिनट है, 1:30 बजे 1:30 में खाना खाने के लिए जाएंगे। ठीक है, जब मैं ऐसा बड़ा मन। हमर मन के शैतान अंधा कर देलक। बुझा था एखन में उत्तर देवा तो कि हमने जे बतालो के ओहेले मोबाइल किने के लिए हमरे परा, लेकिन बाइबल किने के नहीं परा। शादी हमरे जाए परा एतवार दिन, लेकिन गिरजा जाए के नहीं परा। छठी लगी हमरे शादी छठी हुआ थे, बड़का गुतिया हुआ थे, छोटका गुतिया हुआ थे, एतवार दिन हमरे जाए परा, लेकिन गिरजा आए नहीं परा। काले मन अंधा है आयो अबा मन, शैतान मन के अंदर। बाइबल तो रखा है, हां यहाँ बाइबल रखा है टेबल में, मोबाइल रखा है। मोबाइल में लेखवाए कोनो कोनो करवाए, बाइबल के छुबी करवाए का लगी मन। जतरा बिहाने बतालो ओकर उत्तर देवा। तो हमार मन के शैतान अंधा। एखन कैसन करा मन अंधा हो गेला। पहले दिन गिरजा नहीं आवे, बाबू आई इतवार के गिरजा जाबे नहीं, ओ आयो जाबो कहबा कौन दूसरा बाटे होता है। यहाँ तो मैं नहीं देखलो, दूसरा बड़का बड़का गिरजा में जखन मैं जाऊं ना, छोड़ा छोड़ी मन गिरजा करके छोड़ी मन के नहीं कहा था, छोड़ा मन नहीं आवे ना। ओ बाहर जहाँ पार्किंग है, गाड़ी मन खड़ा हुआ, सिगरेट मन पीते रह, गोठियाते रह, बात करते रह। यहाँ मिसा चलाते, बाइबल पढ़ाता है, फोन ट्रिंग ट्रिंग कराते हो, गिरजा कर रहे हो, कटी को पीछे बतिया नहीं, फोन आए गला सीधा बाहर हो, का हाल बाबू, ओ ठीक ठीक, कहां मिसा में हो, अच्छा ठीक ठीक, ओके ठीक। देखला फादर प्रवचन ये सीधा है।